जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं निकलत हूँ जीतू के दुल्हनिया मूवी पिक्चर देख के। तो संगवारी हो, अभी पब्लिक रिव्यू करवाहूँ कि कैसे लगिस हे पब्लिक ला, तो आप गोठ बात करवाहूँ, तो आप मन ध्यान से सुनो संगवारी हो। सर, कुछ बताएंगे पिक्चर के बारे में, कैसा लगा? बहुत ही बेहतरीन पिक्चर बनाया है, पारिवारिक फिल्म है, है ना? पूरे परिवार के लोग बैठ के देख सकते हैं। बहुत अच्छा संदेश दिया है। और क्या अच्छा लगा सर, हीरो का एक्टिंग, इसमें हीरोइन का ये अच्छा लगे कि इसमें छोटा बड़ा ऊंचा नीचा कुछ नहीं है, प्यार ही सब कुछ है, ये दर्शाया गया है। बहुत बेहतरीन पिक्चर। तो संगवारी हो, देख सकते हो पिक्चर के बारे में बहुत ही अच्छा रिव्यू दिस हे। और मैं भी पिक्चर देखे हूँ, महू ला भी बहुत अच्छा लगिस हे। छोटी, आप ला कैसे लगिस पिक्चर और रिव्यू करवा? बहुत अच्छा लगिस हे। हाँ, का बता, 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 मामा। हाँ, संगवारी हो, मैं दीदी मन से बात करवाता हूँ। बहुत अच्छा पारिवारिक पिक्चर है, अच्छा लगा देखने के लिए। गाना कैसा लगा? एक्टिंग बहुत कैसा बढ़िया लगा? बहुत बढ़िया। दोनों की जोड़ी कैसा लगा आप लोग को? अच्छा लगा। अच्छा, ये भैया से बात करवाता हूँ। भैया, कैसा लगा मूवी? भैया, बहुत समय अच्छा निकला, पता नहीं चला। पारिवारिक पिक्चर है, इस टाइप से पिक्चर सबको देखना चाहिए। बिल्कुल आयो, और इस समय बहुत पता नहीं चला, इस टाइप से पिक्चर है बढ़िया। और सभी छत्तीसगढ़ में सभी थिएटर में इसका वातावरण बनाने के लिए कल संडे भी है और सैटरडे को थोड़ा सा समय निकाल कर अभाव में हम लोग आए, तो कम से कम संडे को ज़्यादा से ज़्यादा वातावरण बनाए और समय पता नहीं चलेगा, ऐसा मेरा अनुभव रहा। हम लोग फैमिली साथ आए हैं सब कोई। सकते हो संगवारी हो, ये पूरा फैमिली लेके आए हैं साथ में। और मैं दीदी से एक बार और गोठ बात करवाता हूँ संगवारी हो, पिक्चर कैसे लगिस हे, काबर आज पिक्चर पहला दिन है, आज ही रिलीज होए हे। दीदी, आप मन कुछ बताओ, पिक्चर कैसे लगिस हे? बहुत अच्छा है, पारिवारिक पिक्चर बहुत अच्छा है। और कुछ बोल, गाना कैसे लगिस हे, एक्टिंग कैसे लगिस हे? सब बढ़िया लगिस। और कुछ बताना चाहता हूँ पिक्चर के बारे में? पारिवारिक पिक्चर है, बढ़िया है, परिवार से ही देखे के लायक है। हाँ। तो जनता ला कुछ संदेश दे कि आज आए पिक्चर देखे बर। आना चाहिए सब ला, हाँ, देखना चाहिए। तो संगवारी हो, चलो, अउ गोठ बात करवात हूँ मैं, हाँ। आप मन वीडियो के माध्यम से बने रहो, और आप मन भी आओ पिक्चर देखे बर, काबर छत्तीसगढ़ी मूवी संगवारी हो, बहुत ही अच्छा बनाए गए है और बहुत ही अच्छा लगिस मोला तो। पारिवारिक मूवी है और एमे एक्शन है, कॉमेडी है और प्यार मोहब्बत के पूरा, प्यार के पूरा वो दिखाया गया कि कैसे गरीब और अमीर के बारे में बताया गया है। तो आप मन जरूर आहू मूवी देखे बर। और देख सकते हो संगवारी हो, सब मूवी देख के निकलत हे, आप मन ला दिखात हूँ। आज पहला दिन ही संगवारी हो पिक्चर ला मैं भी देखे हूँ। सर, पिक्चर आप ला कैसे लगिस हे? बहुत बढ़िया। बताएंगे सर पिक्चर के बारे में कुछ? सब बढ़िया है भैया, सब पारिवारिक है, सब आओ देखो, अच्छा। आप कहाँ से आए हो भैया? मैं भिलाई से। भिलाई से, हाँ। चलिए ठीक है संगवारी हो, तो मैं अउ गोठ बात करवात हूँ। ये देख सकते हो सब आए, सब अभी टिकट वगैरह कटवात हे और ये नजारा है संगवारी हो। और साथ में पिक्चर के हीरो और हीरोइन अभी आए रहिस हे, फिर उमन शायद दुर्ग निकल चुके हैं, वहाँ भी उमन ला जाना रहिस हे, समय के अभाव रहिस संगवारी हो। और ये देख सकते हो, मैं आप मन ला पिक्चर के वो दिखात हूँ, पोस्टर दिखात हूँ संगवारी हो, देख सकते हो ये पिक्चर के पोस्टर है जीतू के दुल्हनिया। आप मन भी आओ, ये साइड में भी लगे हुए, आप मन ला दिखा सकते हो, देख सकते हो। और मेन जगह में भी लगे, आप मन ला दिखात हूँ सामने से ये। संगवारी यहाँ भी लगे, देख सकते हो कितना अच्छा पोस्टर बनाए गए है, बहुत ही सुंदर लगत है जीतू के दुल्हनिया। तो आप मन प्लीज आओ पिक्चर देखे बर, बहुत अच्छा लगिस मोला, तो आप मन भी आओ पिक्चर देखे बर। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।